इलो चार भाई बा आ चारों भाई में जेठ होगा आ मोछिया छिलवा ले ले निर्मोछिया बन जाले आ कहले कि नए बानी हम चार भाई हलो आ चार भाई में सबसे ही बड़ हंगन तारा घरवा में डाका डाल जाइले सुनका। आई हम व्यास कृष्णा यादव जी बिहार झारखंड उत्तर प्रदेश जहां तक भोजपुरी वाला लोग बा सबका के हम सादा प्रणाम करता नहीं अपना मंडली के ओरी से आप दुगोला का कहते के आइल बा सीमांचल जिला से चल के व्यास कृष्ण छैला माने इनकर उम्र हो गई 55 के आ काम बा बचपन के इलो चार भाई बा आ चारों भाई में जेठ होगा आ मोछिया छिलवा ले ले निर्मोछिया बन जाले आ कहले कि नए बानी हम सुना हम कहानी सुनावत नहीं रामा शंकर यादव जी का आशीर्वाद बा हमें कथा सुनावत नहीं ई फागुन के महीना में शिवरात्रि काहे मनावल जाला आ कब से मनावल जाला एक नाम तेरस काहे पड़ल आ यही तेरस के भोला बाबा का बियाहो भई रहे बड़ी सुंदर कथा बा। फागुन महीना हटे पतित पावन शिव शंकर के होला वही जाए हवावन शिव शंकर के पूजा होला सब कोई के मन खुश होला लोगवा जयकार करे लागे मन भाव शिव जी के मंदिर में भक्त लोग बोले जय जयकारी अरे आज सभा में अरे गावत हो अरे कृष्णा यादव मुरारी सुनो एक की सुन बाबू सुनावता नहीं एक समय का बात हो कि क्षीर सागर में विष्णु भगवान शेष नाग के सैया पर सुतल बानी अब ब्रह्मा जी जाता रे का होता कथा ये शुरू बा कहे के बा कैसे बबुआ तो काले के शिव के मनाई भी हो शिव मानो सोनाई काले के शिव के मनाई भी हो शिव मानो सोनाई मानो सोनाही भोला मानो सोनाही मानो सोनाही भोला मानो सोनाही काले के शिव के मनाई भी हो शिव मानो सोनाही काले के शिव के मनाई भी हो शिव मानो सोनाही
होला शिवरात्रि के दिनावा बड़ा पवित्र होला शिवरात्रि के दिनावा खुश होले भोला बाबा जब खुश होले भोला बाबा तो का होला खुश हो के भोला बाबा दिहल बारा दानवा खुश हो के भोला बाबा दिल बारा दानवा और का अरे कृष्णा यादव कृष्णा यादव गा के सुनाई हो शिवा मानस नहीं यादव जी गा के सुनाई हो शिवा मानस नहीं सुन किशोर छैला जी शिव पुराण के प्रसंग के गावल जाला बड़ी लोग से दुगोला गौले बड़ो रामायण गौलो महाभारत गौलो सुख सागर गौलो आई शिव पुराण में तार चानस बाकी ना यह तार मर्दाही देखे को हमरा विष्णु भगवान शेषना के सैया पर सुतल बनी अब ब्रह्मा जी गईले हो आ जाके का कहत रे बबुआ लय लागल बिरहिया के बबुआ रे अरे ब्रह्मा जी विष्णु जी से अरे कहतार बात हमरा ओरिया ता कोई बेटा बेटा हम तहर बाप हई तू हमर बेटा हुआ बाप खड़ा बा अब बेटा ताकत नहीं खे कैसे तू बेटा बाड़ो ब्रह्मा जी कहत रे अरे ब्रह्मा जी कहल विष्णु से अरे सुन हमरो बात हमरा ओरिया ताको ए बेटा वाह बेटा वाह आया आइल बाड़े ताको हमरा ओरिया ताको ए बेटा आइल बाड़े तार बाप हमरा ओरिया ताको ए बेटा किशोर छैला अपना पर मत बुझियो ब्रह्मा जी विष्णु जी के कहता रे आइल बाड़े तार बाप हमरा ओरिया ताको ए बेटा इतना बात जब विष्णु भगवान सुननी कहनी कि अरे निर्लज एको रति तोरा आंख में लाग नहीं खेलागत हमरा नाभि कमल से हमरा नाभि से कमल आ कमल पर तहार उत्पत्ति भई हमार बेटा तू लगब हमारा के बेटा कहे में लाज नहीं खेलागत विष्णु भगवान कहता नहीं अरे सुनो बात सुनो ब्रह्मा अरे बतिया मानो हमार कमनो गोतर नहीं लाजबा आ बेटा हौआ हमार कमनो गोतर नहीं लाजबा बेटा हौआ हमार कमनो गोतर नहीं लाजबा कहला कि हमार बेटा हुआ हमरे के तू बेटा कहता रहो तहरा लाज नहीं खेला गो चिलुआ पानी में डूब के तू मर जा कि हमरा से तहार उत्पत्ति हो तो तू हमार बेटा भइल कि हम तहार बेटा भइली अरे पागल तहार बाप हई तू हमार बेटा हुआ ध्यान दो बात बात में बात बढ़ गई
भइले लड़ैया भारी ब्रह्मा विष्णु लड़त बालो गा के कहले कृष्णा मुरारी। भाव लगता बबुआ रे कैसे आवा बेरा में बबुआ देखो छैला जी आरे दुनु बीर में आरे भइला लड़ैया कहनिया तो निसू नीनाए राम। स्वर्गीय हमारा गुरुजी के गुरुजी गौतम तूफानी का घराना हमने हई। हमार गुरु रामा शंकर यादव जी का झारखंड बिहार उत्तर प्रदेश पूजा होता। अब बेटा होकर बाप के नाम रोशन करे आ तू मैनेजर बेस के चेला हुआ तो देखियो तनी केंगा घराना होला गावल जाला। आरे दुनु बीर में हार भइले लड़ैया बेअनावा तो निसू नीनाएरा। आरे हम बाड़ा क के भइले भिरैया हम में अरे भइले लड़ैया बेअनवा के सू नीनाएरा। खतरामा शंकर गुरुजी गवैया अरे गवैया गवैया ए छैला व्यास जी लड़ैया देखी होई पहिले हो लिखल रामा शंकर जी गवैया लड़ैया देखी होई पहिले महेंद्र बाबू तन छपरहिया चौगन तक खावा छैला जी के गाव तारे अरे कृष्णा जी
तो लड़ैया देखी होई गइले। लड़ैया देखी होई गइले। देखला गाना बजाना आओ आओ हे श्रोता समाज के रिझाओ। सादर प्रणाम करतानी सब भोजपुरिया भैया के। आई अभी अभी बड़ा सुंदर गाना बजाना रौरा सब सुननी है केकरा से काई करा से हम कोई कृष्णा जादव से दुगोला गावल आ पंजाब से पैदल पाड़ा हाक के लिए आइल बराबर। अब पूछी कैसे कहत रही चार भाई हलो आ चार भाई में सबसे ही बड़ हवन तारा घरवा में डाका डाल जाइले सुन का सेन फोर जाइले सन। चारू भाई में से बड़का भाई हवन मुछ छिलवा के रहेले तो ऐसे ई नया बाड़े भगवान सही तहरा के भड़कोले बड़े सही कहानी सुनबे कनी हेलो आ कहत रे के छपरहिया बाज ह त खैर छपरहिया बाज त निमन बजबे कइला ही हेलो किन त बजइबे कोई नहीं हेलो आ तू के कहां भागत रह ही जानत रह हैं कबो बैगन के खेत में भागत रह कबो मुरई के खेत में भागत रह कबो भांटा के खेत में भागत रह। तो चली तनी पागल ब्यास हवन इनकरा बात पर विशेष ध्यान ना देवे कि कब का कह दिहन इहे नहीं खन जानो। आ बड़ी सुंदर प्रसंग रे वो सबके सुना रहल बड़े आ हमरो जितना याद होई रो सबके सुनावे को हम प्रयास करब। कहानी वो जगह पर छूट गइल बा ब्रह्मा आ विष्णु में जम के लड़ाई जब होखे लागल विष्णु भगवान का कइले गरुड़ पर बैठ के लड़ाई करे लगले अब ब्रह्मा जी हंस पर बैठ के लड़ाई करे लगले। अब इन्हें सारा देवता लोग लड़ाई देखल तो थर-थर कांपे लागल आ सारा देवता लोग पहुंच के आ जाके भगवान भोलेनाथ से कहता कि हे भोलेनाथ अगर औरा ना चले तो अनर्थ हो जाई। सारा देवता लोग कहता कि भोला बाबा लहरी हवन भोला बाबा लहरी दम हरे लगवले बानी गहरी बाबा एगो हईले हई
अरे पर्वत के ऊपरी तो भोला बाबा होइले हई। महेंद्र बाबा, मंजे बाबू, नंदलाल भाई, रमाकांत भाई, आई कृष्णा यादव पागल व्यास से पूछी लो, लड़ाई के गीत गावता रहे, निर्गुण के भाव देले बड़े। साफा तू खत्म होता रह धीरे धीरे, अब तार जवानी खत्म होता, अब तार चौथा पावदान पर गोड़ चल गइल बाबे। बसल बानी पर्वत के कोकरी भोला बाबा होइले हई। सभका के दिहनी भोला सभका के दहनी, सभका के दहनी, सभका सभका के दहनी बाबा, बड़का बड़का डमरी बाबा एगो होइले हई। भोला बाबा कहतनी गिरोवा लोगन का कहतनी हमरा समझ में नहीं खे आवत। सभका के दोहनी बाबा, बड़का बड़का डमरी बाबा एगो होइले हई। बसल बानी पर्वत के कगरी भोला बाबा होइले हई। बसल बानी पर्वत के ऊपरी भोला बाबा होइले हई। बसल बानी पर्वत के ऊपरी भोला बाबा होइले हई। भोला बाबा कहनी कि रोवा लोगन कहाँ आइल बनी? सारा देवता लोग कहल कि ये बाबा रौरा हेजी बानी, आहाउ दू जना ओजी कट के मर जाइलो। के कट के मर जाई? तो ब्रह्मा आ विष्णु भी घनघोर लड़ाई चल रहल बा, एक के टिरले एक नहीं घंटे रात। अब रौरे कोनो उपाय करेम तो होई, ना तो शंकर भगवान कहनी का रउआ लोग चली हम आवतनी। अब ये शंकर भगवान जी आइल बनी, आ जौना जगहिया पर ब्रह्मा विष्णु लड़ाई करत रहनी लो, वही जगहिया पर शंकर भगवान स्वयं इतना लंबा हो गई नी, जौना के लिंग रूप भी कहल जाला। 18 गो पुराण बा, 18 गो उप पुराण बा, अलग अलग प्रसंग आवेला। लिंग के रूप में शंकर भगवान खड़ा हो गई नी। अब ब्रह्मा जी ताकतर की आही दादा होई का होई ये दादा। विष्णु भगवान ताकतर की आही दादा होई का होई ये दादा। और ब्रह्मा जी आ विष्णु जी
ओकर लंबाई पता लगावे खतरा है चल दी हल्लो। विष्णु भगवान गरुड़ पर बैठ के उ लिंग के पता लगावे खातिर चल दहले। आई है ब्रह्मा जी हंस पर बैठ के पता लगावे खातिर चल दी हल्लो। यही जी बड़ी सुंदर एगो गीत के भाव हो कि खंभा रूप धैनी भोला जी लड़ैया के समैया में, कि खंभा रूप धैनी भोला जी लड़ैया के समैया में। खंभा रूप धैनी भोला जी लड़ैया के समैया कृष्णा जादू तहर देह मोटा गइल बा, ओही में तहर बुद्धि मोटा गइल बा। 20 साली तरह से कहले कि गाय के दूध पियो, ज्यादा भैंस के पियले, लेकिन माने ले ना कहले कि भैंस के दूध मोटा हो कम पियो, गाय के दूध के सेवन करो। तो अब जान तोरा का भइल ए बबुआ, तो ब्रह्मा विष्णु चकित भइले कि ओही लीला के। ब्रह्मा विष्णु चकित भइले देखि ओही लीला के। आपस में विचार करता लो क्यों बरस से लड़ाई होत रहो, लेकिन बीच में हई किला कहां से आ गइले भाई? नीचे ताकत रहे आ एक आदमी ऊपर ताकत रहे। कुछ समझ में आवत नहीं के कैसन होवे किला जी। कुछ समझ में आवत नहीं के कैसन हटे किला जी। चुपचाप देखी भोला जी लड़ैया के समैया में। बाबा चुपचाप देखी भोला जी लड़ैया के समैया में। विष्णु भगवान नीचे जाके ओ खंभा के पाता लगौनी ना लगल वहां के चलैनी। ब्रह्मा जी ऊपर गईनी उहो के पाता लगौनी ना लगल, लेकिन केतकी एगो फूल रहली। केतकी फूल के वहां के देखनी तो वहां के संगे संगे बोलौले लेके चलैनी। आ कहनी कि तब विष्णु ऐठत रहल जगह नहीं कृष्णा ज्यादा ऐठत रे देह ले बड़े मोटा बुझत रे कि देहिया से गावल जाला, देहिया से गावल जाला। देखला विष्णु हम पता लगा के आगनी कितना ऊपर बावे। तब विष्णु जी कहनी कि आए त नइखे विश्वास नहीं कर से पूछ लो, ऊपर बनु रहली है संग संग हमरा होइली है। इतना बात जब शंकर जी झूठ देखनी तो शंकर भगवान स्वयं प्रकट हो गईनी। विकराल चेहरा बना लहनी। कहनी कि जाए केतकी तू जी झूठ बोले ले बड़ू, तारा के श्राप देतानी कि तू कौनो पूजा पाठ में कामे ना होइबू। ब्रह्मा जी से कहनी कि ब्रह्मा तू झूठ बोलल बड़ो, तहरो के हम श्राप देतानी कि आज के बाद इस संसार में ताहर कहीं पूजा नहीं। तारा से एगो सवाल करतनी 10 वर्ष के बाद बताई हो ये पूरा अपना विश्व में कौन ऐसा जगह बा जहां ब्रह्मा जी के पूजा होला। 20 वर्ष के बाद भी हमारे से बताई हो, तू दिमाग खराब कर दिल बड़ा हमारे तू। आज विकराल चेहरा जब दोनों आदमी देखल
तो खोल करी है कि तो स्वयं शंकर भगवान हुई धाधा के गोड़ पकीर गई लो क्षमा ऐसा चीज है संतोष भाई कि केहू कितनो खिसियाई होके आ एक खाली हाथ जोड़ के कह के भैया हमरा से बड़ी भारी गलती हो गइल बा पत्थर के करेजा होके तो का हो लेकिन उ पिघल जाला वो बेरा तब मानत शंकर भगवान मननी इतना ना नहीं हो रहा पाती लोग कैल लो शंकर भगवान अड़भंगी देवता है भोला बाबा खुश हो गई नहीं आ कहनी की देख लो ए जी को बड़ी सुंदर गीत के भाव बाटे किया रे रामा खुश भईनी त्रिपुरारी कहानी आगे के सुनी भईनी त्रिपुरारी कहानी आगे के सुनी बड़ी आसरा लगा के रोवा लोगिन अपन उचित समय देख यूट्यूब देखो तनी लोगिन और वो लोग के लालसा लागल हुई रे हे कृष्णा जदुआ कहत रहा कि शिवरात्रि कब से मनावल जाला किसु छाला गई है कि ना गई है आई प्रसंग निमन लागी तो अपना हित मित के लगे तने शेयर करे में लो किया रे रामा खुश भईनी त्रिपुरारी कहानी आगे के सुनी किया हो रामा खुश भईनी त्रिपुरारी कहानी आगे के सुनी आज के समैया ए ब्रह्मा हंस बनी जाई हो रामा महेंद्र बाबा रौरो बाबा हई हम भोले बाबा के कथा गावतनी आ कम से कम रामाकांत भाई नंदलाल भाई तार लगे घर बा तनी कृष्णा व्यास के घरे कल जइयो तई का मौगी से कह दियो कि जे भोला बाबा के चरण में जाता शिव चर्चा में भगवान सबकरा के खुश रखत रे कम से कम जाके ओहू में 2 घंटा शिव चर्चा करी है तब बाल बच्चा परिवार सब लोग। अब सुन लो कि शिवरात्रि दिन कहिया से मनावल जाला आज के समय आई थी हंस बनी जाइए रामा आज के समैया इतिहास बन जाइए रामा आजू के दिन शिव रात्रि कहाई हो रामा भोला बाबा कहतनी कि जौन आज के दिन बा जौन है लीला आज भइल बा तो आज के दिन इतिहास में हो जाई कि आजे के दिन शिवरात्रि के नाम से प्रसिद्ध हो जाई आजे शिवरात्रि के दिन भोला बाबा के जल ढारी चाहे भोला बाबा के पूजा अर्चना करी ओकर मन के मनोकामना पूर्ण होई इस हमरा सबसे कहब कि देखी रोज तो खाए पिए के बढ़ले बा लेकिन हर एक महीना में शिवरात्रि होला तो कम से कम भोला बाबा के का चाहिए अन्न धन सोना चांदी कुछ होना चाहिए अरे 1 लोटा जल रुआ लो चढ़ा देम अब भोला बाबा के आगे अपन माथ झुका देम तरोरा लोग के मनोकामना पूर्ण हो जाई तो यही से वही दिन से शिवरात्रि व्रत हमने की है कल जाला आ मनावल जाला आजू के दिनवा शिव रात्रि का
कहनी कि आज के जौन दिन ह आ जौन है लीला भइल ह आज के दिन शिवरात्रि के नाम से प्रसिद्ध हो जाई। इहे हमरा कृष्णा जादव के कहानी के जवाब ह। ओई दिने से शिवरात्रि के दिन मनावल जाला जौन आजो हमनी के मनावत तनी सन। आ ई कहानी गावत में अगर हमरा से कोनो गलती हो गई होखे त एगो घर के सदस्य समझ के और वह सब हमरा के क्षमा करे।